आकाशवाणी जम्मू ऐ। बडले खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में अभिलाषा शर्मा। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे भारत सब्भनें शा तेजिया कन्नै बधै करदे बायोटेक स्टार्टअप्स आह्ली दुनिया दी सब्भनें शा बड्डी जैविक अर्थव्यवस्थाएं चा इक दे तौरा पर उब्भरियै सामनै आवा करदा ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे प्रधानमंत्री हुंदा सहकार से समृद्धि आह्ला नजरिया समाजी ते आर्थिक बदलाव लेई बत्त पद्धरी करोग ते राई-बाई सरबंधी खेतर दे विकास लेई लोड़चदा सैह्योग उपलब्ध करोआग। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें विज्ञान ते टेक्नोलाजी मैह्कमे दियें त्रै आनलाइन सेवाएं गी कल शुरू करोआया ते सरकार ग्राम पंचैत विकास योजना 2023-24 गी मुकदा रूप देने लेई समूलचे केंद्र शासित प्रदेश च विशेष ग्राम सभा आह्लियां बैठकां लोआग। हून खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। विज्ञान ते टेक्नोलाजी मैह्कमे दे केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे साढ़ा मुल्ख सब्भनें शा तेजिया कन्नै बधा करदे बायोटेक स्टार्टअप्स आह्ली दुनिया दी सब्भनें शा बड्डी जैविक अर्थव्यवस्थाएं चा इक दे तौर पर उब्भरियै सामनै आवा करदा ऐ। कल नमीं दिल्ली च Association of Biotechnology Led Enterprises दी 20मीं ब'रेगंढ दे मौके बोलदे होई मंत्री होरें आखेआ जे भारत अपनी अजादी दे 100 ब'रे पूरे होने तगर कुल संसारी सतह दियें नमियें काड्डें सरबंधी सूचकांक च अव्वल दर्जे दे पंजें मुल्खें च शुमार होई जाग। उनें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जय जवान, जय किसान, जय विज्ञान दे नारे च जय अनुसंधान दा नारा जोड़ियै नमियें काड्डें गी बढ़ावा देने दा जेह्ड़ा जतन कीता ऐ, ओह्दी बड़ी मती सराहना कीती जा'रदी ऐ। भारत दे उद्योगें गी दुनिया दी अर्थव्यवस्था दी रीढ़ दी हड्डी करार दिंदे होई डाक्टर सिंह होरें एह् विश्वास जाहर कीता जे भारत दे उद्योगें अंदर ओकड़ी समर्थ मौजूद ऐ जेह्दे दम उप्पर इक नमीं क्रांति आह्न्नी जाई सकदी ऐ। उनें नमियां काड्डां कड्ढने आह्ले नौजवानें गी आकर्शित करने गितै शोध, स्टार्टअप्स, शिक्षा इदारें ते उद्योगें पासेआ किट्ठे रलियै कम्म करने दी जरूरतै पर जोर पाया। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कल राजभवन जम्मू थमां सहकारिता मैह्कमे दियें द'ऊं बड्डी पैह्लकदमियें गी शुरू करोआया, जिंदे च पैह्ली सहकारिता प्रबंधन च डिप्लोमा ते सहकारिता ते जनजाति मामलें सरबंधी विभाग मझाटै सैह्मति पत्रै पर दस्तखत कीता जाना शामल ऐ। सरबंधत धड़ें गी मबारकबाद दिंदे होई लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे एह् पैह्लकदमियां जम्मू कश्मीर च सहकारिता दी भावना गी होर बल देङन ते जनजाति समुदाय दियें जिंदगियें च सकारात्मक तब्दीलियां आह्नङन। सिन्हा होरें आखेआ जे प्रधानमंत्री हुंदा सहकार से समृद्धि आह्ला नजरिया समाजी ते आर्थिक बदलाव लेई बत्त पद्धरी करोग ते राई-बाई दे खेतर दे विकास लेई लोड़चदा सैह्योग बी उपलब्ध करोआग। उनें आखेआ जे सहकारिता प्रबंधन च डिप्लोमा शुरू करने कन्नै जूनियर अफसरें, सहकारिता समितियें दे सदस्यें, करसान उत्पादक संगठनें ते होरनें सरबंधत मैह्कमें दे ऐह्लकारें गी लोड़चदे हुनर हासल करने च सखाल होग। सिन्हा होरें इब्बी आखेआ जे सहकारिता विभाग ते जनजाति मामलें सरबंधी विभाग बश्कार होए दे समझौते कन्नै जनजाति सहकारी समितियें ते वन धन विकास केंद्रें गी बक्ख-बक्ख योजनाएं दे लाह् हासल होना यकीनी बनोग ते कन्नै जनजातीय अबादी गी आर्थिक विकास दे लाह् बी हासल होङन। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें गोस्वामी श्री गुरु नाभा दास हुंदी जयंती दे मौके पर लोकें गी बधाई दित्ती ऐ। अपने स्नेह च लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे गुरु नाभा दास जी भक्ति आंदोलन दे महान संतें चा इक न, जिंदी रमानदारी, सच्चाई ते सद्गुणी जीन जीने आह्लियां शिक्षां मनुक्खता गी सदा प्रेरित करदियां न ते उंदा संदेस असेंगी बरोबरी ते दया भावना गी अपनाने दी शिक्षा दिंदा ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे गुरु नाभा दास हुंदियां शिक्षां इक न्याऽपूर्ण ते मनुक्खी समाज बनाने लेई साढ़ा मार्गदर्शन करङन। कश्मीर दी केंद्री यूनिवर्सिटी दे vice chancellor professor A Ravindra नाथ होरें कल राजभवन जम्मू जाइयै लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदे नै मलाटी लाई ते यूनिवर्सिटी ते प्रशासनिक म्हत्तव कन्नै जुड़े दे मामलें पर चर्चा कीती। तोआईं साबका मंत्री सुखनंदन चौधरी होरें बी लेफ्टिनेंट गवर्नर होरें गी मिलियै बक्ख-बक्ख मामले उंदे अग्गे रक्खे। इंदे च जेकेएसएसबी पासेआ तेजी कन्नै असामियें गी पुर कीता जाना, मढ़ आह्ले उपजिला अस्पताल च असामियां कायम कीता जाना ते नेह् होर बी मामले शामल हे। इस्सै चाल्ली साबका एमएलसी विबोध गुप्ता होरें बी लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे नै मिलियै मकबूजा जम्मू कश्मीर दे विस्थापितें लेई विशेष कैंप आयोजित करने पर सिन्हा हुंदा आभार जताया। सिन्हा होरें साबका मंत्री ते साबका एमएलसी होरें गी यकीन दोआया जे उंदे जायज मसलें बक्खी पैह्ल दी बिनाह उप्पर गौर कीता जाग। आकाशवाणी पासेआ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे मन की बात कार्यक्रम उप्पर इक विशेष श्रृंखला शुरू कीती गेदी ऐ, जेह्ड़ी प्रधानमंत्री हुंदे मन की बात कार्यक्रम दे इस अप्रैल म्हीने 100 एपिसोड पूरे होई जाने दे सरबंधै च चलाई जा'रदी ऐ। इस श्रृंखला तैह्त इस बारी आओ सुनचै प्रधानमंत्री हुंदे पासेआ मन की बात दी उस कड़ी दा इक लौह्का जनेहा अंश, जेह्दे च उ'नें युवाएं दी ताकत ते सुरक्षा बलें दी दलेरी बारै विचार सांझे कीते हे। 30 सितंबर 2018 गी प्रसारित इस मन की बात कार्यक्रम च प्रधानमंत्री होरें देसै दे नौजवानें गी संबोधित करदे होई आखेआ हा। पराक्रम पर्व जैसा दिवस युवाओं को हमारी सशस्त्र सेना के गौरवपूर्ण विरासत की याद दिलाता है और देश की एकता एवं अखंडता सुनिश्चित करने के लिए हमें प्रेरित भी करता है। मैंने भी वीरों की भूमि राजस्थान के जोधपुर में एक कार्यक्रम में भाग लिया। अब यह तय हो चुका है कि हमारे सैनिक उन सबको मुंहतोड़ जवाब देंगे जो हमारे राष्ट्र में शांति एवं उन्नति के माहौल को नष्ट करने का प्रयास करेंगे। हम शांति में विश्वास करते हैं और इसे बढ़ावा देने के लिए प्रतिबद्ध हैं, लेकिन सम्मान से समझौता करके और राष्ट्र की संप्रभुता की कीमत पर कतई नहीं। भारत सदा ही शांति के प्रति वचनबद्ध और समर्पित रहा है। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होर अज्ज रामबन जिले दी मशहूर सैलानी थाह्र सन्नासर च 40 कनाल रकबे च बनाया गेदा ट्यूलिप गार्डन लोकें लेई खोली देङन। साढ़े जम्मू आह्ले संवाददाता मुजब, सन्नासर पत्नीटाप थमां 20 किलोमीटर ते जम्मू शैह्रा थमां 130 किलोमीटर दे छिंडे पर ऐ। एह् बाग श्रीनगर च स्थित एशिया दे सब्भनें शा बड्डे ट्यूलिप गार्डन दे मगरा जम्मू खित्ते च सब्भनें शा बड्डा ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै अभिलाषा शर्मा। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें कल विज्ञान ते टैक्नोलाजी मैह्कमे दे कमिशनर सैक्रेटरी सौरभ भगत हुंदी मजूदगी च त्रै आनलाइन सेवाएं गी शुरू करोआया। इंदे च प्रायोजित शोध ते एक्सटेंशन कार्यक्रम, नमियें काड्डें ते पेटेंट भरने सरबंधी योजना लेई सैह्योग ते विज्ञान सरबंधी हुनर गी बढ़ावा देने आह्ली वजीफा योजना शामल ऐ। एह् सब्भै योजनां जम्मू कश्मीर दी विज्ञान, टैक्नोलाजी ते नमियें काड्डें सरबंधी काउंसल पासेआ उपलब्ध करोआइयां जा करदियां न ते इंदा मकसद विद्यार्थियें ते विज्ञान कन्नै जुड़े दे लोकें बश्कार साइंसी संस्कृति गी बढ़ावा देना ऐ। मुक्ख सचिव होरें मकामी महत्वै आह्ले बक्ख-बक्ख मामलें दे साइंसी तरीके कन्नै हल कड्ढने दी जरूरतै पर जोर पाया ते साइंस ते टैक्नोलाजी मैह्कमे आसेआ कीते जा'रदे जतनें दी सराह्ना कीती। इस मौके मुक्ख सचिव होरें मैह्कमे पासेआ चलाई जा'रदी होरनें योजनाएं जि'यां जम्मू smart city mission, Jammu solar city mission, PM Kusum योजना, घरें दियें छतें पर सौर ऊर्जा आह्ले प्लांट सरबंधी मिशन बगैरा दा बी जायजा लैता। सरकार ग्राम पंचैत विकास योजना यानी जीपीडीपी 2023-24 गी मंजूरी ते खीरा रूप देने दे सरबंधै च 10 अप्रैल 2023 गी पूरे जम्मू कश्मीर च विशेष ग्राम सभा बैठकें दा आयोजन करोग। एह् बैठकां मकामी लोकें लेई किट्ठे आइयै अपनी-अपनी पंचैतें लेई फैसला लैने दी प्रतिक्रिया च शामल होने दा मौका उपलब्ध करोआग। एह्दे कन्नै एह् पक्का कीता जाग जे मंजूर कीती दियां योजनां लोकें दी जरूरतें ते उम्मीदें गी दर्शांदियां न ते सतत विकास लक्ष्यें यानी सस्टेनेबल डेवलपमेंट गोल्स गी जमीनी सतह पर हासल करने लेई म्हत्तवपूर्ण न। ग्रामीण विकास ते पंचैती राज मैह्कमे आसेआ कल जारी कीते गेदे इक सर्कुलर मुजब सब्भनें डिप्टी कमिशनरें गी आखेआ गेदा ऐ जे ओह् 10 अप्रैल गी हर पंचैत च ग्राम सभा बैठकें लेई इंतजाम करन, जिंदे च सब्भनें पंचैतें दे प्रभारी अफसर दी पूरी शमूलियत होऐ। मंजूर कीती गेदी ग्राम पंचैत विकास योजना गी नमें सिरेआ त्यार कीते गेदे ई-ग्राम स्वराज पोर्टल उप्पर बी अपलोड कीता जाग। कठुआ दे जिला प्रशासन नै कल नमें प्रशिक्षित आपदा मित्रें च आपदा कन्नै निबड़ने लेई प्रतिक्रिया किट्टां बंडियां, जेह्ड़े कुसै बी आपदा दे मौके पर सब्भनें शा पैह्ले सामना करने दे तौरा पर कम्म करङन। तकरीबन 200 आपदा मित्रें केंद्रीय सिखलाई संस्थान होमगार्ड, सिविल डिफेंस ते राज्य आपदा प्रतिक्रिया बल कोट भलवाल च 12 दिनें दी सिखलाई लैती, जित्थै उ'नेंगी पानी च डुब्बा करदे लोकें गी बचाने ते पर्वतारोहण दरान मुसीबत च पेदे लोकें गी बचाने दे अलावा अग्ग स्हालने, बाढ़ दे मौके रस्सियें थमां बचाऽ, चढ़ाई ते उच्ची इमारतें थमां बचाने दी सिखलाई दित्ती गेई। कठुआ दे डिप्टी कमिशनर राहुल पांडे होरें समारोह दरान नमें सिखलाई आपदा मित्र स्वयंसेवकें च आपदा किट, भागीदारी दा प्रमाण पत्र, I card ते इक-इक टी-शर्ट बी बंडी। जिला प्रशासन नै इ'नें आपदा मित्र स्वयंसेवकें गी भारत सरकार दी आपदा मित्रें दा दर्जा बधाने सरबंधी प्रायोजित योजना यानी अपस्केलिंग ऑफ आपदा मित्र तैह्त विशेष सिखलाई लेई चुनेआ हा, जित्थै इ'नेंगी आपदा प्रबंधन दे बक्ख-बक्ख पैह्लुएं बारै जानकारी दित्ती गेई। जम्मू कश्मीर हज कमेटी दा दफ्तर 9 अप्रैल 2023 यानी रविवार गी हज तीर्थयात्रुएं दे दस्तावेज जमा करोआने लेई खुल्ले दा रौह्ग। जेह्ड़े बी तीर्थयात्रु हज 2023 लेई अस्थायी तौरा पर चुने गेदे न, अपने लोड़चदे दस्तावेज जमा कराई सकदे न। इस सूचना राहें एह् जानकारी दित्ती जा'रदी ऐ जे 9 अप्रैल गी दफ्तर तीर्थयात्रुएं दी सुविधा आस्तै खुल्ले दा रौह्ग। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे भारत सब्भनें शा तेजिया कन्नै बधा करदे बायो स्टार्टअप्स आह्ली दुनिया दी सब्भनें शा बड्डी जैविक अर्थव्यवस्थाएं चा इक दे तौर पर उब्भरियै सामने आवा'रदा ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे प्रधानमंत्री हुंदा 'सहकार से समृद्धि' आह्ला नजरिया समाजी ते आर्थिक बदलाव लेई बत्त पदरी करोग ते राई-बाई सरबंधी खेतर दे विकास लेई लोड़चदा सैह्योग बी उपलब्ध करोआग। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें विज्ञान ते टेक्नोलाजी मैह्कमे दिएं त्रै आनलाइन सेवाएं गी कल शुरू करोआया ते सरकार ग्राम पंचायत विकास योजना 2023-24 गी मुकदा रूप देने आस्तै समूलचे केंद्र शासित प्रदेश च विशेष ग्राम सभा आह्लियां बैठकां लोआग। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।